দুর্গার আগমনে উল্লাসে আলিঙ্গনে মহামারী মুছে যাবে আজ। ঢাকের পিঠে পড়লো কাঠি, পুজো হোক জমজমাটি, নতুন সাজে সেজেছে আকাশ। হ্যালো ভিউয়ার্স, ওয়েলকাম টু আ নিউ ভিডিও। আজ চলে আসছি আমি আলোর শহর চন্দননগরে ভদ্রেশ্বর এলাকায় দশভূজা তলা। এখানে আজকে মাকে প্রতি বছরের ন্যায় এবছরও স্বর্ণ অলংকার এবং রূপার গহনায় সাজানো হবে। কিভাবে সাজাচ্ছে সেটাই দেখাবো এই ভিডিওতে। খুব সুন্দর লাগবে মাকে, আর এই ভিডিওটা অবশ্যই দেখতে ভুলো না, কারণ খুব সুন্দর, মানে এত সুন্দর লাগে রূপোর গয়নায়। আমি আগেরবারও এসেছিলাম, তবে এই বছর কিন্তু আমি প্রথম তোমাদেরকে দেখাচ্ছি। তাহলে চলো আজকের এই ভিডিওটা শুরু করা যাক। বছর এনারা গুজরাটের অক্ষরধাম মন্দির নির্মাণ করেছেন, খুব সুন্দর লাগছে, আর আকাশটাও বেশ পরিষ্কার। এই থিমের সম্পর্কে আর কি লেখা আছে এখানে, তোমরা চাইলে পজ করে পড়ে নিতে পারো। এইবার আমি মেন যে মণ্ডপে এখানে প্রবেশ করব, আর এখানটা সন্ধ্যাবেলা আর কি খুব সুন্দরভাবে লাইটিং ব্যবস্থা করা হয়েছে, খুব সুন্দর লাগছে। এবার মেন মণ্ডপের দিকে আমি প্রবেশ করলাম। এরকম কার্পেট পাতা আছে, এই হলো পুরো জায়গাটা। এখানেও আর কি কৃষ্ণের বাল্যকালের বিভিন্ন লীলার, যে তিনি আর কি বাল্যকালে বিভিন্ন ক্রিয়াকলাপ করেছেন সেগুলোকেই এখানে তুলে ধরা হয়েছে। মা দুর্গার আগমনে উল্লাসে আলিঙ্গনে মহামারী মুছে যাবে আজ। ঢাকের পিঠে পড়লো কাঠি, পুজো হোক জমজমাটি, নতুন সাজে সেজেছে আকাশ। সাজানো বরণডালা, আকাশে মেঘের বেলা, চলছে ধুনু জিনা, আসলার ঘন্টা বাজে, এলো মা নতুন সাজে, আকাশে পুজোর গন্ধ। লাগলো দোলা কাশের বনে, হিমেল শরৎ টানে। লাগলো দোলা কাশের বনে, হিমেল শরৎ টানে। ষষ্ঠী চাওয়া পাওয়া আড্ডা সপ্তমীটা সেলফিতে সেজেছে আজ। অষ্টমী অঞ্জলি আর নবমী জাঁকজমকে, আকাশে পুজোর গন্ধ, খুশিতে মন
ভালোবাসার আলিঙ্গনে বিজয়ের বিসর্জনে আসছে বছর আবার হবে এক সুরে সুর মিলিয়ে ও ভালোবাসার আলিঙ্গনে বিজয়ের বিসর্জনে ও আসছে বছর আবার হবে এক সুরে সুর মিলিয়ে বছর বছর এভাবে থেকো মায়ের প্রাণে ভাসিয়ে দুঃখ সবাই সিঁদুরে সোহাগে দশমীর ঢাকে তালে বাতাসে পুজোর গন্ধ খুশিতে মন মুছেছে বাতাসে পুজোর গন্ধ খুশিতে মন মুছেছে नमो दिव्यै महादिव्यै शिवायै सत्संग नमः नमो प्रकृत्यै भद्रायै नियतः प्रणतास्मतम् रुद्रावै नमो नित्यायै गर्जधात्रै नमो नमः जश्रावै चन्द्ररूपिण्यै सुखावै सत्संग नमः कल्याणै प्रणतविधानवै सिद्धै कुर्मो नमो नमः नैऋत्यै बुभृतां लक्ष्म्यै सर्वाणै ते नमो नमः दुर्गायै दुर्गपारायै सारायै सर्वकारिण्यै तत्तै तथैव कृष्णावै धूम्रायै सत्संग नमः अतिसम्याधिरुद्रायै अनन्तस्यै नमो नमः नमो जगत्प्रतिष्ठायै दिव्यै कृत नमो नमः या देवी सर्वभूतेषु विष्णुमायति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु चैतन्य विधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु जातिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु श्रीतिरूपेण संस्थिता
नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तुष्टिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु भ्रान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु इन्द्रियाणाम् अधिष्ठात्री भूतानां च धर्षु या भूतेषु सततं तस्यै व्याप्तदिव्यै नमो नमः चेतिरूपेण या विश्वमेतत् व्यापास्थिता जगत् नमस्तस्यै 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 नमो नमः हे मां दुर्गे तुम यशो मां हे मां दुर्गे तुम यशो मां हे मां दुर्गे हे असुरनाशिनी दुर्गे तुम यशो मां त्वं स्वाहा त्वं स्वाहा त्वं हि वशत्कार स्वधीका दूधा तुमक्षरे नित्ये त्रिधामात्रात्मिका स्थिता अर्धमात्रा स्थिता नित्या यानुचर्या विशेषतः त्वमेव सा त्वं सवैत्री त्वं देवी जननी परा दैवधार्यत सत्यं दयैतत्सिद्ध्यति जगत् दयैतत्पाल्यत देवी त्वामत्सन्ते च सर्वदा विशिष्ट शिष्यरूपा त्वं स्थितिरूपा च पालने तथा संहितिरूपान्ते जगदस्य जगन्मय महाविद्या महामाया महामेध महासीति महामोहा च भवति महादेवी महाशूरि भगतिस्तंच सर्वस्य गुणत्रय विभाविनी कालरात्रि महारात्रि मोहरात्रि सदा रूढ़ा त्वं श्रीस्तुमेश्वरी त्वं धिंस्तन भूति बोध लक्षणा लज्जा पुष्टि तथा पुष्टि त्वं शांति कांति देव च खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा शंकिनी चापिनी बाण भूषणी परिगायुधा सौम्या सुमतराशे च शुंभमस्तती सुंदरी परापराणां परमा त्वमेव परमेश्वरी हे मां कृपा करो हे मां दुर्गे तुम्हें कृपा करो मां तुम्ही दुर्गा तुम्ही काली तुम्ही मां षोडशी तुम्ही मां यशोदनाशिनी तुम्ही मां धनुजतलिनी कृपा करो मां हे मां তোমার চরণ কমলে আমার প্রণাম গ্রহণ করো মা হে মা তোমার চরণ কমলে প্রণাম গ্রহণ করো মা হে মা দুর্গে তোমার চরণ কমলে প্রণাম গ্রহণ করো মা হে মা দুর্গে तिष्ठामि या गच्छ या गच्छ या गच्छ यो तिष्ठ यो तिष्ठ यो तिष्ठ यो प्राण यो प्राण यो प्राण यो सन्निधेहि यो सन्निधेहि यो सन्निधेहि यो सन्निरुद्धस्य ये सन्निरुद्धस्य ये सन्निरुद्धस्य हरि ओम हरि ओम हरि ओम। अपूर्व जागो তুমি जागो जागो दुर्गा जागो दश प्रहरण धारिणी अभया शक्ति बल प्रदायिनी তুমি जागो जागो তুমি जागो जागो दुर्गा जागो दश प्रहरण धारिणी अभया
বলো প্রদায়িনী তুমি জাগো, জাগো তুমি জাগো। প্রণমী বরদা অজরা যতুদা, প্রণমী বরদা অজরা যতুদা, বহু বদধারিণী ত্রিপুর অলবারিণী জাগো মা, শরণময়ী চণ্ডিকা শঙ্করী জাগো, জাগো মা, জাগো সুর বিরাসিনী তুমি জাগো, জাগো দুর্গা, জাগো দশ প্রহরণ ধারিণী, অভয়া শক্তি বল প্রদায়িনী তুমি জাগো, জাগো তুমি জাগো। জাগো দুর্গা, জাগো দশ প্রহরণ ধারিণী, অভয়া শক্তি বল প্রদায়িনী তুমি জাগো, জাগো। হলো ফাইনাল লুক। এখন পুরো জায়গাটায় মানে প্রত্যেকটা দেবদেবীকে এবং মাকে অস্ত্র পরানো হয়ে যাওয়ার পর কতটা সুন্দর লাগছে। আজ হচ্ছে ওপেনিং এনাদের। আর দেখাই তোমাদের মায়ের মুখটা কেমন লাগছে, দেখো অসম্ভব সুন্দর, অপূর্ব, খুব সুন্দর লাগছে।